जोहार छत्तीसगढ़। आज कोरबा ले 100 गाड़ी के काफिला रायपुर बूढ़ादेव यात्रा बर निकले हे। हमन अभी भोजपुरी टोल प्लाजा पार करत हन। आज छत्तीसगढ़ के इतिहास के एक ऐसे समय, जब छत्तीसगढ़िया पुरखा छत्तीसगढ़ प्रदेश के कोन्हा कोन्हा ले उठ के आवत हे और आए के बाद बूढ़ादेव जो तरिया हे हमर रायपुर मा, जो हमर राजा राय सिंह जगत द्वारा खुदवाए गे रहिसे, और बूढ़ादेव तरिया मा सब विराजमान होही। और ये छत्तीसगढ़ के इतिहास के पहला ऐसे रैली हे, जेहर एक छत्तीसगढ़ में एक नया आयाम, छत्तीसगढ़िया मन में एक नया आयाम और नया इतिहास रचे जावत हे। सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन जतना झन देखत हो, सबके सब जुरियाओ छत्तीसगढ़िया संगवारी हो बूढ़ादेव तालाब मा, और एक नया इतिहास लिखे जाए और लिखाओ, बताओ कि छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया होथे और छत्तीसगढ़िया के मान सम्मान बर, ओकर स्वाभिमान बर कोई भी हद पार करे बर नहीं रुके। और ये हमर देवता के स्थापना के एक बहुत बेहतर समय हे, हमर छत्तीसगढ़िया मन ला स्थापित करे के एक बहुत बेहतर समय हे। आज आई और सर्व समाज मिलके आज छत्तीसगढ़ महतारी और छत्तीसगढ़वाद और छत्तीसगढ़ बूढ़ादेव ला हमर स्थापित करी और जन जन तक एला पहुंचाई। जोहार छत्तीसगढ़।